राम राम भाई लोगां, तो काल दोपहर बाद आपणी गाड़ी को नंबर आयो लोडिंग के लिए। तो आपां दूसरा पॉइंट पर लोडिंग के लिए आएड़ा और आपां गाड़ी ने लगा दिया लोडिंग पॉइंट पर। लोडिंग पॉइंट पर लगार तरपाल अरपाल सबने सावट र आपां ऊपर रख दिया और आपणी गाड़ी की लोडिंग चालू होगी भाई साहब। और नाबा को टाइम बिल्कुल न मिल रियो। तो ए भाई साहब आ गया थोड़ी देर बाद में खाना वाला। तो ए मोरबी में आपणे जैतपुर रोड पर हर फैक्ट्री में खानो देवे, बहुत ही शानदार खानो देवे भाई साहब। तो बी के बाद में आपणे पिकअप आ गई, 3 टन माल आपणे दूसरी फैक्ट्री में आणो तो वो माल भी आ गयो। तो बी माल ने भी आपां साइड में उतरा दिया अठे चदरा नीचे, और बी के बाद में गाड़ी ने अठूं हटार आपां लगा दी ए चदरा कन जठे आपणो 3 टन माल पड़ियो। तो 3 टन माल ने भी गाड़ी में लोड कर दिया। ए 3 टन माल ने लेबर आला भरियो जतरे मैं और ए भीलवाड़ा का उस्ताद है एक, तो ए म्हारे तिरपाल करवा दिया भाई साहब आगू आगू। और बी के बाद में जा नी लोडिंग कंप्लीट होई, आपणा पाछू भी शानदार बंधवा दिया है भाई साहब। तो धन्यवाद भीलवाड़ा वाला भाई साहब ने जो म्हारा तिरपाल करवा दिया। और बी के बाद में आपां अठूं गेर घाल दियो भाई साहब सितारगंज के लिए। तो अठूं रवाना होर आ गयो भाई साहब कच्चो गेलो, अठे पानी आनी भर मेल्यो और मोड़ तोड़ थोड़ा अकड़ा ही आवे अठीने। तो आपां घूमता घूमता आ गया और सामने आ गयो जैतपुर रोड। तो वो है जैतपुर रोड और आपां घुमा दिया गाड़ी ने जैतपुर की तरफ। तो वो जैतपुर गांव आ गयो और जैतपुर गांव ने पार कर रो अमरदीप कांटो आ गयो भाई साहब। तो आपां ने गाड़ी को कांटो भी करवाणो हो, कां के फैक्ट्री में कांटो कोनो, तो अठे आर आपां कांटो वांटो करवार रवाना हो गया भाई साहब। हाईवे पर लाग गया आपां, गाड़ी ने मोड़ दिया अहमदाबाद की तरफ। तो वो आ गयो हलवद, तो हलवद ने भी आपां पार कर लिया। हलवद पार कर आ गयो धागेंद्रा। तो धागेंद्रा गांव भी बहुत बड़ो गांव है, बाईपास ही नरो बड़ो भाई साहब। मैं तो काई हो गयो को वीडियो बना बना री कि मारने ठोकूं की ना। और मालवण के पहली पड़ गयो अंधेरो, तो अंधेरो पड़ते आपां 8 बज गई तो साइड में लगा दिया गाड़ी ने, थोड़ा टायर आयर ठंडा कर लिया। और बी के बाद में वापिस अठे चाय पीर आपां रवाना हो गया। मालवण हूँ टर्न ले लियो आपां बेचराजी की तरफ। तो एक दो फाटका पड़े, अठीने कई है कि 8 बज गई, अंधेरो पड़ गयो, थोड़ो डर भी लागे ई रोड पर। दोस्तां ने पूछताछ करी जो दोस्त कियो कि भाई के आराम 11 बजे तक कोई दिक्कत कोना आवे, पार हो जाए, नो टेंशन जावा दे। तो वो गांव आ गयो बेचराजी। बेचराजी में भी आवे एक फाटक, वो होकड़ो पुलियो और आ होटल आ गई भाई साहब। तो ये होटल पर आपां खाणो वाणो खाया अठे रात ने लगभग 12 बज गई मने अठे। तो अठूं रवाना होते ही होटल कर रवाना होवा जठे अतरो खतरनाक खाडो जिकी कोई हद कोने। वो आ गयो भाई साहब मेहसाणा बाईपास। तो आपां मेहसाणा बाईपास हूँ सीधा आ गया, वो मेन रोड आ गयो पालनपुर अहमदाबाद। तो आपां पालनपुर की तरफ टर्न ले लियो। तो अठे गेला में काम वाम चाल रियो। म्हारा दोस्त केवे टापू टाप है, कोई दिक्कत कोने, और आके गेले पुलिया बनी रिया। तो आपां आ गया पालनपुर का माये, वो पालनपुर है भाई साहब। तो पालनपुर ने भी आपां पार कर लिया भाई साहब। वो देख लियो, वो पुलियो आ गयो, वो हवाई आलो पुलियो, वो शानदार सर्कल बनायोड़ो अठे। तो इने भी आपां पार कर लियो भाई साहब। पालनपुर पार कर आगे आ जाओ, आपणे बॉर्डर आ जावे आगे। तो बॉर्डर के पहली आपां वो टोल आवे, आपणे पालनपुर पार कर दो, ये टोल पर आपां टायर आयर देखे एक बार। और ये भाई साहब आनी हाल भी जाग रिया, ये लेबा ने आखी रात बैठा रहे भाई साहब। तो अठूं पछे चालियो जो आबू रोड कन आता आता खतरनाक बरसात चाली भाई साहब। दिमाग काम न करियो, मैं कह रहा करां तो करां कई, किदे डिवाइडर कन खाडो आ जावे, किदे कटी ना आ जावे, पानी में दिखे और कोने। कह लगाई होटल में सू गयो भाई साहब। नींद आगी खतरनाक, 4:30 बज गई। पछे भाई साहब सुबह उठ्यो 7 बजे जो चौकीदार जी ने पिया दिया और पिया देर पाछी नींद आगी भाई साहब। जो पाछी 9 बजे नींद उठी म्हारी, जो 9 बजे उठ मैं गयो अब ना लेवां यार, अठे जो अठे ना लियो, अठे ना आराम चाय आय पियो, अठे बिस्कुट विस्कुट खायो, नाश्तो आस्तो करियो। और अठूं भी आपां गेर घाल दियो भाई साहब सिरोही की तरफ। लड़ियां मिलगी भाई साहब, रवाना होते ही पहली थोड़ो चलियो री। तो आ गया स्वरूपगंज, स्वरूपगंज सब पार कर आपां आ गया अठे। और पिंडवाड़ो आ गयो भाई साहब, तो पिंडवाड़ो हूँ टर्न मार दियो आपां सिरोही की तरफ। तो आगे आ जाओ आपणे सिरोही घाट में। तो सिरोही घाट के माय आपां आराम आराम गाड़ी ने उतार लिया धीरे धीरे शांति हूँ। और आ आगी गुफा, इके माय और भी आपां गाड़ी ने खाड़ दी, देख लियो तो कतरो टैलेंट है आपणे माय, जो गाड़ी ने गुफा के नीचे और खाड़ दी आपां। तो गुफा मूं निकल रहो कच्चो थोड़ो रोड आवे अठे पंप के पहली जो माइली तरफ पंप है आपणे HP को, तो अठूं आपां डीजल ईजल भरा लियो और गाड़ी ने ऊपरू चेक कर ली भाई, पानी आनी भरेड़ो है कन कोने गाड़ी के ऊपरे। तो बी हिसाब हूँ आपां गाड़ी ने एकदम कंप्लीट कर लिया भाई साहब। और अठूं गेर घाल र आपां लाग गया हाईवे पर। तो राम राम भाई लोग, आपणा ब्लॉग ने देखबा के लिए और धन्यवाद।